अंचल की लोक गाथाओं में ढोला मारू। छत्तीसगढ़ की लोक गाथाओं में ढोला मारू की प्रेम कथा को रोचक ढंग से कलाकारों ने प्रस्तुत किया है और राजा महाराजाओं पर केंद्रित ऐसी लोक गाथाओं में अनेक लोक चित्रण का समावेश होता आ रहा है। अनेक लोक गाथाएं आज भी हमारे जीवन में मनोरंजन के माध्यम से इतिहास को जानने और समझने का अवसर प्रदान करती आ रही हैं। इसके साथ ही आंचलिक से और आंचलिकता से परिपूर्ण भौगोलिक और सामाजिक स्थितियों की मौलिकता को प्रमाणित करती आ रही है। अंचल की लोक गाथाओं में ढोला मारू का। आजादी के बाद खंड काव्य में बहुत अकन कृतियां देखे बर मिलत रहिथे, जिहां ढोला मारू के प्रेम कथा ला, लोक गाथा ला आसानी से सुना के हमन ला भाव विभोर कर देथे। ढोला मारू के लोक गाथा ह राजस्थान के मूल कथा माने जाथे। छत्तीसगढ़ में ढोला मारू के मूल लोक गाथा ला रेवा परेवा के चरित्र ला देखे बर घलोक मिलथे। आजादी के बाद खंड काव्य में बहुत अकन कृतियां देखे बर मिल जथे, जेमा ढोला मारू के प्रेम गाथा ला, लोक कथा ला, कहानी ला सुरता हमन कर सकत हन। ढोला मारू के लोक गाथा राजस्थान के मूल कथा माने जाथे। छत्तीसगढ़ में ढोला मारू के मूल गाथा ह रेवा परेवा के चरित्र ल देखे अउ सुनाए के अवसर मिल जाथे। अंचल के सबसे मनमोहक लोक गाथा हरय ढोला मारू के प्रेम गाथा, जे छत्तीसगढ़ के लोक जीवन के महत्वपूर्ण अंग आय। आज राजस्थान के लोक गाथा ढोला मारू से जोड़ना उचित नइ हे, काबर कि हमर छत्तीसगढ़ के अंचल से घलोक ओतप्रोत हवय। छत्तीसगढ़ के जम्मो तिहार म, तीज तिहार म, सामाजिक रहन सहन, खान पान, रीति रिवाज म ढोला मारू के गाथा म हमला देखे बर मिल जाथे। आज छत्तीसगढ़ के बेलपान, रतनपुर, तखतपुर, कुहरा, बंगोली, बस्तर, डोंगरगढ़, राजिम, सिरपुर, तुरतुरिया के नाम घलोक हमला सुने बर मिल जाथे। लोक कलाकार मन लोक गाथा ला नौ खंड म बांटे हवय। छत्तीसगढ़ में लोक गाथा ढोला मारू के काव्य के रूप म देखे जाथे। पहले खंड म ज्ञान के देवता गणेश जी के पूजा अर्चना करथन, ओला सुमरथन, ओकर माता पिता ला, डीह डोंगर ला, पहाड़ा देव ला, ठाकुर देव ला अउ कृष्ण देवता के वर्णन करथन, गुण ला गाथन। बंदव गुरु नारायण, गौरी पुत्र गणेश, मुसवा समेत पूजव, दाई ददा महेश, डीह डोंगर ला बंदव, बंदव पहाड़ा देव, आए गए ला बंदव, बंदव ठाकुर देव, पृथ्वी धरती ला बंदव, बंदव आकाश के छोर, हवा पानी ला बंदव, बंदव नंद किशोर। ढोला के बिहाव ह बचपन में हो जाथे, फेर ओकर गौना नइ हो रहय। रानी ह ओकर अगोरा म व्याकुल होवत रहिथे अउ ढोला के अगोरा म ओकर बर तरसत रहिथे। कब मोला अपन गौना करके घर ले जाही कहिके ओकर बर सजत रहिथे, संवरत रहिथे। घेरी बेरी अपन रूप ला दर्पण म देखत रहिथे अउ ओकर मया बर संवरत रहिथे, सजत रहिथे। बहुत दिन तक ओकर खोर खबर नइ आवय, त मन ह रो घलोक डरथे। बिहाव भर होय हवय, गवन कब होही? लागिन धराए लइका के का गति होही? लड़की सज्ञान होगे, कइसे संभरत हे? दर्पण ला देख देख कइसे लजावत हे? आँखी के काजर ह कइसे मरत हे सोग? कान के खिनवा बारी ह सुख म घर लीन जोग। प्रेम के कइसे एहसास आय, जेकर वर्णन नइ करे जा सकय। ढोला के अगोरा म मारू ह मने मन मुस्कावत हे, अपन मन के बात ला कोन ला कहय, मने मन लजावत हे। वो होठ ह कोंदी होगे हे, मुंह ह मुचमुच करथे, आँखी के काजर ह बैरी देख देख रहिथे। ये द्वितीय खंड म सुआ ह ढोला के साम्राज्य म, ढोला ह सुआ ल गुलेल में मार देथे, लेकिन रेवा अपन तंत्र मंत्र ले राजा ल अपन बस में कर डरथे। सुआ के मरे ले आगे रेवा डौकी, ओकर रूप ल देख भागिन सबो ओती। आँखी कर गड़गे दिखे ले दिख नौटा, मोहनी मंतर मार दिस, उहीच मेर ठउका। तीसरा खंड म नरहुल राज के रेवा मालिन जादूगर नइ रहय, अउ रेवा मालिन के जादू टोना म ओकर ले बढ़ के कोनो नइ रहय। वो बहुत बड़े टोनही रिहिस। शमशान में जाके वो अपन जंतर मंतर ला सिद्ध घलोक करे। नाम हे रेवा मालिन, पहिरे जादू के माला, नरहुल हे देश जेकर, पर गे हे पाला। ओकर सांसे म जोगनी जाग जथे, ओकर हाँसे म मिरचुक तक आ जथे। बिट्ठिल टोनही हे, जबर हे मसान, टोना जादू के सहियो हे खदान। 64,000 जोगनी मोही ला मुट्ठा म राखे हे। 36 कोरी मिरचुक मसान ला रद्दा म राखे हे। सुआ ह रेवा के तंत्र मंत्र के बारे म बतावत रहिथे। चतुर्थ खंड म ढोला ला छत्तीसगढ़ के राज्य के जगह-जगह म खोजत रहिथे। रायपुर नहीं कहिबे, सारंगढ़ कहिबे रे। मोर सुआ नहीं कहिबे, रायपुर राज। उड़ा ले तैं जइबे अउ रहिबे रतनपुर रे मोर सुआ, जिहाँ करबे अनताज। दूसरा खंड म सुआ ह ढोला के साम्राज्य ला राम राज्य कहिथे। इहाँ के राजा, प्रजा, चर अचर, जड़ जंगल, पशु पक्षी सबो प्रेम के बंधन म बंधे हवय। इहाँ के प्रजा ह दुख सुख ला दाल भात बरोबर मया म बांधे हवय। सबे जीव जानवर कइसे सुनता बांधे हवय, झगरा ला गठिया के दुख ला रांधे हवय। गाय गरवा, कुकुर बिलाई, बघवा भालू के सुनता, हाथी घोड़ा चिरई चुरकुन देख बने जुन्ना। जादूगरनी रेवा ह ढोला ला अपन प्रेम म फंसाए बर तरह-तरह के उदिम करथे। अपन तन के मैल से एक ठन सुआ बना के अउ अपन तंत्र मंत्र ले ओला जीवित कर देथे। ढोला ला अपन प्रेम जाल म, अपन षड्यंत्र म फंसाए बर काय-काय उदिम नइ करथे। तन के मैल झड़ा के बनाइस एक ठन सुआ, मंतर मार के खेलिस एक ठन जुआ। रेवा अपन तन के मैल से जादू के सुंदर सुआ बनाइस, जे रेवा के प्रेम ला नहीं, ओकर काम वासना बर ढोला ला अपन बस में करे बर दौड़े लगिस। मया के मिट्ठू हा आगू आगू नाचय, डारा डारा अउ उड़ के अड़बड़ दुरिहा भागय। आगू आगू ढोला लाल, पाछू संगी जहुरिया, लइका मती के मारे छेड़िन जम्मो परिया। लोकगीत परंपरा म सुआ ला विशिष्ट जगह मिले गे हे। एकरे सेती सुआ ला करण सुआ घलो कहिथे। एक कान म सुतय, एक कान म जागय, थोरको मन डर होवय त तुरते ओह भाग जावय। ढोला मारू के अगोरा म रोवत रहिथे मारू ह। ढोला के प्रेम म तड़पत रहिथे। मया म आँखी ल आंसू बोहावत रहिथे। घेरी बेरी ओकर अगोरा करत रहिथे, ओला निहारत रहिथे। ओकर संग म जाय बर, ओला पाय बर कतका अगोरा करथे। अन्न पानी ल घलोक त्याग देथे। ओकर मया म दुबरा जथे। आँखी ह दुख म होगे खोड़री, कान कपोल चपट गे हे, बइठ गे हे बोड़री। मारू के दुख ह बढ़त जाथे। मन उथल पुथल करत जाथे। दुख ला अउ अपन मन के बात ला दूत ला संदेश देके रेवा राज म पहुंचा देथे अउ संदेश ला कहिथे, दुख के मोटरा ला बांधिस डेरी बाही, चूम के आशीष दीस जा मोर सिपाही। सुन सुआ करन मोर मन ला सुरता करबे, नर्मदा दाई के दर्शन तैहा करबे। कुंड मा नहा के जाबे माई के बगिया, थोर के सुरता लेबे नहीं मोर अगिया। पांचवा खंड मा सुआ ह संदेश ला ढोला ला बताथे। जी परान देके करय राजा के सेवा, पिंजरा के राजा ला घात खवायन मेवा। रेवा ले बुलवाए मा ओकती जुअर आइस, राजा के करन सोज भेंट बने होइस। सुआ के संदेश ला सुन के ढोला के आँखी ह दुख म भर गे, आँखी ले आँखी बोहा गे। राजा के आँखी दिखे बरसे कस पानी, का बतावं रे सुआ, तरसे मोर जवानी। छठवा मा ढोला रेवा के तंत्र मंत्र से छूटे के बहुत अकन प्रयास करत रहिथे। जादूगरनी रेवा के प्रेम मा नाटक करत करत ढोला हा ओकर मन ला जीत लेथे। भीतर भीतर ते खांचा मोर खनथे, ऊपर पुरैन पान कस मजा बने करथे। सातवां खंड मिलन के खंड आहे, जेमा ढोला मारू के मिलन हो जाथे। परेवा हा तंत्र मंत्र के ताबीज ढोला ला देके कहिथे, मन ला कठोर कहिके कहिथे, सुन ढोला लाल, देवत हंव ताबीज तोला, नइ आवय गा काल। नजर डीठ कसर बइठा के नइ चलय दांव, कतको करंजन करही नइ होवय घांव। राजा ढोला के आगमन ले गांव गांव लइका मन ह, शहर नगर मन ह ओकर उत्साह मनाए लगथे। अइसे लगथे कि गांव मड़ई मेला होवत रहय, महातर होवत रहय। बस एक ले एक सजे सबके नजर म गड़ई, आज जानो मानो होवत हे महातर अउ मड़ई। छत्तीसगढ़ की लोक गाथाओं में ढोला मारू की प्रेम कथा को रोचक ढंग से कलाकारों ने प्रस्तुत किया है। राजा महाराजाओं पर केंद्रित लोक गाथाओं में अनेक चित्रण का समावेश होता है। अनेक लोक गाथाएं आज भी हमारे जीवन में मनोरंजन के माध्यम से इतिहास को जानने का, पहचानने का और समझने का अवसर प्रदान करता है। इनके साथ ही आंचलिकता से परिपूर्ण भौगोलिक और सामाजिक स्थितियों की मौलिकता को प्रमाणित भी करती है। अंचल की लोक गाथाओं में प्रेम गाथा ढोला मारू का प्रेम, अमर प्रेम।